अतने में ना बुझल का हम कहने भाई उठ जाता है। चंदन भाई आओ। कवना कसूर के सजा देले बाड़ू, अरे कवना कसूर के सजा देले बाड़ू। प्रियंका आवाज आ रही। हेलो क्या भाषा है? बोला ना तू हमारा, बोला ना तू हमारा के दिल बाड़ू, जब दिल बाड़ू तगा दिल बाड़ू। बोला ना तू हमारा के दिल बाड़ू, जब दिल बाड़ू। गवना करा के सैया ले जा ससुराल हो, तोहरा खातिर पागल बड़ी धनिया तोहार हो, तोहरा खातिर पागल धनिया तोहार हो। अभी मेरा भाई ज्ञानी कुछ कहेगा, इधर नहीं, खास करके इनका खातिर। तू हंसा तरह बहुत, बाकी अब खुल के कहो। आई माइक लो। आज ना तो काल मिलबू बनिए ही आस में, आज ना तो काल मिलबू बनिए ही आस में। प्यार हम करिए तोहसे बढ़िए, प्यार हम करिए तोहसे कब या तू कहो। मरही की बाटे ता, मरही की बाटे ता, पर जाना जान से। कहे के मुआवलू नजरिया के बन से तू कहो तो, बाकी ये करा खाती कही हम। तो हम किसके के लिए बोले? तो ये ट्रांसफर करे वाला बोला, विश्वास नहीं का बदला जाए। प्रियंका हां हां ये करे खाती। बाकी अब तनी वो वाला भोर वाला, भोर वाला माने भोर में जौन होखे के चाहिए। हाँ कि चना सूरज नियन आपके लिए। अरे सच कहतानी तू गोर लागेला। दिल से दिल से दिल से दिल से आए हाय हाय हाय। अरे मजा मत लो हम गोलू तो जी, तो रउआ धरी ना, हम मने इहो धरता रउआ धरता तू ये तरी धरे ही बताव तनी कि चना गुलाबी शर्ट में ये चंदन जी ये जोड़ लागेला। आइए कि चना सूरज नियन सच कहतानी तू गोर लागेला। चना सूरज नियन सच कहतानी तू गोर लागेला। प्रियंका जी हने आईना रौरा कहे ये में अपन अपन मारत रहे के बा। कुछ कहबो का गौतम? और कहना है चंदन जी के देखनी है हम, हमरे में कुछ कहत नहीं थी। न रौरा ऐसे मूर्छा छोड़ा कि बड़ी यहाँ के ब्याह हो गइल बटे, ई सभे जनता। हम ही बाकी बनी। अब ब्याह हो गइल बा। हमरो आ बारे में देखनी है प्रीति से इतना चिपकत रहलन, इतना चिपकत रहलन, माने इनके डर ना रहलन कि घरे जिन तक का होई। डर का लगे कर जब हई डराते नहीं तो खेते। रउआ खातिर एगो गीत बा हमरा लगे कि घुसा न घर में ऐसे सैया सुनो तनिका हे हर, हाय हाय हाय। कि घुसा न घर में ऐसे सैया सुनो तनिका हे हर। जब गइल बड़न घरे जियन त मेहरारू के एंट्री ये तरीका से रहे हाय हो जाता कि घुसा न घर में ऐसे सैया सुनो तनिका हे हर। खाली आनंद तरतिया रहल रजऊ के हर कौन रहले बाड़ा रजऊ के हर कौन रहले बाड़ा। घुसा न घर में ऐसे
कौन सवतीलिया के चूसल होठ हो कौन सवतीलिया के चूसल होठ हो पवन हथेली में की दिहल हनोट हो घर के गाड़ी छोड़ के बहरा डालो तारा बेयर घर के गाड़ी छोड़ के बहरा डालो तारा बेयर गेर है कर प्रियंका जी कहत रही गेर माने इतना उम्र हो गई गेर नहीं खुजनत कैसे डाला हे तरी डाला काव्या छोड़ी तो मने हारी में हारिया छोड़ी तो मने हारी में हारिया जान भरिया अरे जान भरिया अरे जान किया जो हो वही ना मिलल सजनी के सजना लड़की बोलेगी ना ठीक बा लइका लल्ला हाँ कोई से लाइन मारे तू मजनुआ मन सो भके अच्छा कोई से लाइन मारे लू मजनुआ मन सो भके बेडरूम में बोलावे लू तू हां तो सुना तू कहता रहा कि बेडरूम में बोलावे लू तीन हाली खोख के 3 हाली खोख के सुना तोहरे नु बोलमुआ हमारा सुनाई रहो कि तू झूठे शौक करेला हेने देख के राजन भैया भैया बजा दी कि हमारा सुनाई रहो आ तू झूठे शौक करेला धल है तरीका कर कुछ करबू काहे कर अरे हम कइनी प्यार तो का जहरेला आ तू तो प्रियंका जी प मरेला अरे हमरा पशु नहीं रहो झूठे साथ करेला हमरा पशु नहीं रहो झूठे साथ करेला अरे हम कइनी प्यार तो का जहरेला तू तो का जानवा मरेला कि दिल दिल बनी एगो पगले के हवे उ गौआ के पगले के गोलू जी आप बोलो दिल दे दे बानी एगो पगले के हेलो अब हउए गोलुआ के बगले के तो तारा बगले के पीछे ही बा ऐसे हम जननी अरे की बोरा में मांगेला झोरा में मांगे कटोरा में मांगे मजनुआ अरे की हई आल्हर जवानी ये तोरा बोला के तोरा में मांगे तारी जवानी जानते कोई सनबा उत्तर प्रदेश के बुलडोजर यस जवानी के रौद देवेला चंदन हो चंदन आ खेत कोड़ेला तो अखिया तोहर बूद देगा अरे की भे पर जरा के
देख रे पगली भेपर जरा के अकीली लगा के अंजोरा में मांगे मजरूआ अरे अलहर जवानी एकोरा बोला में मांगे ये तो कहे खिसिया लगा की कहे नैना लौड़े दो गाड़ी रे सकोरे दो ये हमार चंदन भैया हम तहर देव कि कहे नैना लौड़े दो गाड़ी रे सकोरे दो चलो उखिया के बीचे श्री गणेश सकोरे अब साफ सुथरा कह देते चलो अच्छा तू का कोई